ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾವು ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ದೇವರ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಇವತ್ತು ನಾನು ಯಾಕೆ ಇದೇ ಮಂತ್ರವನ್ನು ಜಪಿಸ್ತಿದ್ದೇನೆಂದ್ರೆ, ಇವತ್ತಿನ ದಿನ ವಿಶೇಷವಾದ ದಿನ. ವಿಶೇಷತೆ ಏನಂದ್ರೆ, ಇವತ್ತು ಮಾಘ ಬುಧವಾರ ಮತ್ತು ಇವತ್ತು ಧ್ರುವಯೋಗ ಹಾಗೂ ವ್ಯಾಘಾತ ಯೋಗಗಳು ಒಟ್ಟಿಗೆ ಬಂದಿವೆ. ಮಾಘ ಮಾಸ ಮತ್ತು ಬುಧವಾರ ಎರಡೂ ಕೂಡ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ದೇವರಿಗೆ ಪ್ರಿಯವಾದದ್ದು. ಈ ಕಾರಣದಿಂದ ಇವತ್ತು ನಾನು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಜಪಿಸ್ತಿದ್ದೇನೆ. ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಮತ್ತು ಸಂಜೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಬದುಕಿನಲ್ಲಿರುವ ಕೆಟ್ಟ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಿಂದ ಈ ಮಂತ್ರ ಭಕ್ತರನ್ನು ಹೊರಗೆ ತೆಗೆಯುತ್ತದೆ. ಕಷ್ಟದ ವಿರುದ್ಧ ಹೋರಾಡುವ ಶಕ್ತಿಯನ್ನು ಕೊಡ್ತದೆ. ವಿದ್ಯೆ ಬುದ್ಧಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ, ಗೆಲುವು ದೊರೆಯುತ್ತದೆ, ಹಣ ಸಂಪಾದನೆಯ ಹೊಸ ಮಾರ್ಗಗಳು ಕಾಣಿಸುತ್ತವೆ, ಕೀರ್ತಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ಸಮೃದ್ಧಿ ಕೂಡ ಸಿಗ್ತದೆ. ಮಂತ್ರ ಕೇಳುವ ಮೊದಲು ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ದೇವರ ಪವಾಡದ ಒಂದು ಸತ್ಯಕಥೆಯನ್ನು ಕೇಳುವ. ಮಾರ್ಕಂಡೇಯ ಮುನಿಗಳು ಶಿವದೇವರ ಭಕ್ತರು ಅನ್ನುವ ವಿಷಯ ನಮ್ಗೆಲ್ರಿಗೂ ಗೊತ್ತು. ಆದರೆ ಮಾರ್ಕಂಡೇಯ ಮುನಿಗಳು ಶ್ರೀ ವಿಷ್ಣುದೇವರ ಭಕ್ತರು ಅನ್ನುವ ವಿಷಯ ನಮ್ಮಲ್ಲಿ ತುಂಬಾ ಜನರಿಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಒಮ್ಮೆ ಮಾರ್ಕಂಡೇಯ ಮುನಿಗಳಿಗೆ ರಾಕ್ಷಸರು ತೊಂದರೆ ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ನೋಡಿದ್ರು. ಆಗ ಶ್ರೀ ಮಾರ್ಕಂಡೇಯ ಮುನಿಗಳು ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ದೇವರನ್ನು ಕರೆದ್ರು. ಆ ಕೂಡಲೇ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣುದೇವರು ನರಸಿಂಹ ಅವತಾರದಲ್ಲಿ ಪ್ರತ್ಯಕ್ಷರಾಗಿ ರಾಕ್ಷಸರನ್ನು ಸಂಹರಿಸಿ ಮಾರ್ಕಂಡೇಯ ಮುನಿಗಳನ್ನು ರಕ್ಷಿಸಿದ್ರು. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ದೇವರ ತಂದೆ ಯಾರು ಅಂತ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಶ್ರೀ ಶಿವದೇವರು. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಅರುಣ್ ಮಾದೇಗೌಡ. ಅರುಣ್ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಮಾಘ ಮಾಸದಲ್ಲಿ ಯಾವ ದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸಬೇಕು? ಎ. ಮಹಾವಿಷ್ಣು ದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸಬೇಕು. ಬಿ. ಶ್ರೀ ಬ್ರಹ್ಮದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸಬೇಕು. ಸಿ. ಶ್ರೀ ಶಿವದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸಬೇಕು. ಡಿ. ಶ್ರೀ ವಾಯುದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸಬೇಕು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ನಮೋ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಕಮಲಾಶಾಂಗಿ ಲಕ್ಷ್ಮೀರ್ವೈಕುಂಠನಾಯಕಃ ಪದ್ಮಾಲಯ ಚತುರ್ಬಾಹುಃ ಕ್ಷೀರಾಬ್ಧಿತನಯಾಚ್ಯುತಃ ಯಃ ಪಠೇತ್ ಪ್ರಾತರುತ್ಥಾಯ ಸರ್ವದಾ ವಿಜಯೀ ಭವೇತ್. ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಕಮಲಾಶಾಂಗಿ ಲಕ್ಷ್ಮೀರ್ವೈಕುಂಠನಾಯಕಃ ಪದ್ಮಾಲಯ ಚತುರ್ಬಾಹುಃ ಕ್ಷೀರಾಬ್ಧಿತನಯಾಚ್ಯುತಃ ಯಃ ಪಠೇತ್ ಪ್ರಾತರುತ್ಥಾಯ ಸರ್ವದಾ ವಿಜಯೀ ಭವೇತ್. ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಕಮಲಾಶಾಂಗಿ ಲಕ್ಷ್ಮೀರ್ವೈಕುಂಠನಾಯಕಃ ಪದ್ಮಾಲಯ ಚತುರ್ಬಾಹುಃ ಕ್ಷೀರಾಬ್ಧಿತನಯಾಚ್ಯುತಃ ಯಃ ಪಠೇತ್ ಪ್ರಾತರುತ್ಥಾಯ ಸರ್ವದಾ ವಿಜಯೀ ಭವೇತ್. ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಕಮಲಾಶಾಂಗಿ ಲಕ್ಷ್ಮೀರ್ವೈಕುಂಠನಾಯಕಃ ಪದ್ಮಾಲಯ ಚತುರ್ಬಾಹುಃ ಕ್ಷೀರಾಬ್ಧಿತನಯಾಚ್ಯುತಃ ಯಃ ಪಠೇತ್ ಪ್ರಾತರುತ್ಥಾಯ ಸರ್ವದಾ ವಿಜಯೀ ಭವೇತ್. ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಕಮಲಾಶಾಂಗಿ ಲಕ್ಷ್ಮೀರ್ವೈಕುಂಠನಾಯಕಃ ಪದ್ಮಾಲಯ ಚತುರ್ಬಾಹುಃ ಕ್ಷೀರಾಬ್ಧಿತನಯಾಚ್ಯುತಃ ಯಃ ಪಠೇತ್ ಪ್ರಾತರುತ್ಥಾಯ ಸರ್ವದಾ ವಿಜಯೀ ಭವೇತ್. ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಕಮಲಾಶಾಂಗಿ ಲಕ್ಷ್ಮೀರ್ವೈಕುಂಠನಾಯಕಃ ಪದ್ಮಾಲಯ ಚತುರ್ಬಾಹುಃ ಕ್ಷೀರಾಬ್ಧಿತನಯಾಚ್ಯುತಃ ಯಃ ಪಠೇತ್ ಪ್ರಾತರುತ್ಥಾಯ
सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी
लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः
पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः
क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय
सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्।
श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी
लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः
पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। श्रीविष्णुः कमलाशाङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्।